देखी लंका नगरी में अशोक वाटिका में सीएम मैया बैठल बानी, हनुमान जी गइल बानी। तो देखी वहाँ के हनुमान जी से का कहतानी और कैसे कहतानी ये भजन के माध्यम से आप सबके बीच सुनावे जा रहल बानी। तानी जय जपवन सुत तू चली जा, तानी जय जपवन सुत तू चली जा, जाके प्रभु जी से कही लो रहाई मैया के, कही लो रहाई मैया के, रावण के लंका में आई है तानी जय जपवन सुत तू चली जा, तानी जय जपवन सुत तू चली जा। कही हो कि याद पर जनता के बतिया, पीछा कैल तीनों लोग भइल दुर्गतिया। कही हो कि याद पर जनता के बतिया, पीछा कैल तीनों लोग भइल दुर्गतिया हो, पीछा कैल तीनों लोग भइल दुर्गतिया। कही हो दुख जाके प्रभु जी से, कही हो दुख जाके प्रभु जी से, ठीक से उनके समझा दी हो तानी जय जपवन सुत तू चली जा, तानी जय जपवन सुत तू चली जा। कतनाल दुख सही लंका नगर में, कतनाल दुख सही लंका नगर में, उनके बसा के राखी अपन नयन में, और उनके बसा के राखी अपन नयन में, उनके बसा के राखी अपन नयन में। कही हो कवन गलती भइल हमसे, कही हो कवन गलती भइल हमसे, माफ कई दी है प्रभु जी हमके तानी